ना, याडा छात पे बैठा, जब तू मेरे नहीं खर्चे ठा सकै था, तो क्यों ब्याह के ल्याया था? 24 घंटे तो फोन में पड़ा रहे है। जमींदार आदमी हूँ, तन्ने ही बेरा है। तो जमींदार आदमी है तो इसका मतलब यो ना है कि तू अपनी बहू ने किमे ना ल्या के देगा घर का सामान है। तो ल्या के दे दूंगा, तन्ने बेरा 6 महीने में पीसे दिखे हैं। तो थम के चाहो हो, 6 महीने मैं भूखी मरूं के? फिर मैं तन्ने भूखी मरण की कहूँ, घर में खाण दाणे कोनी। सब किमे खाणा खाणा ना होता, लुगाई ने के ना चाहिए होया करे, मेकअप, कपड़े, लत्ते, सब कुछ चाहिए होया करे। तो ल्या तो राखे, और के खागी तू मन्ने? कदे 6 महीने में एक बार दुआ के ल्यावे है, नू थोड़ी ना होया करे, सारे त्योहार खाली लिकड़ जावे। तो आदमी ने समाई भी रखनी चाहिए, नू कोनी होया करे अक ऊपर चढ़ जा आदमी के। क्यां की ऊपर चढ़ गई? और? किमे और काम नहीं देख सकते? कांजरी सी सिर पर चढ़ के बोलण लाग रही है, जितनी हाइट कोनी, उसतै ज्यादा बड़े प्रवचन है तेरे। मेरी हाइट ते जाण की कोई जरूरत ना है, मेरे तो प्रवचन लागेंगे। मैं भुंडी जो लागूं तन्ने बोलती। मन्ने भुंडी कोन लागदी, लेकिन नू कोनी होया करे सारी हाण सिर पर चढ़ी रहे। तो काम करया करे, एकली खेती खेती ते कुछ ना होवे। मेरे पर जितना बना है ना, उतना करूँ हूँ मैं। मन्ने तो लागे खेती का भी ना बनता, खामेखाई नाम नाम जोड़न का है। तू खामखा पिट के जागी अड़े तै, आराम तै चली जा। आज मेरे मार के ही दिखा, डरूं थोड़ी ना हूँ थारी घूर तै। डरे क्यां ना की, बड्डे बाप की बेटी जो है। बड्डे बाप की बेटी हूँ, जद तो तेरे ब्याही गई, उसकी इज्जत खातर है, ना बेरा ना किसके गेल जाऊं। अरे। तू सर ना मारे, चली जा अड़े तै, जा। ले अपना फोन और फोन ने चलाए जाइए, घर ने ना देखिए। तेरे डर की मारी ऊपर आके बैठा था मैं। अच्छा, मन्ने के डरा दिया? मैं तो इतनी मीठी बोलूं, इतनी प्यार तै बोलूं, फिर भी ना सुहाती इस खसम ने। मीठी बोल रहा है, दिखा जिसी। हाँ, ये पड़ जिए फोन में, नू नी, प्यार तै बोल लूं। के प्यार तै बोल ले। बाबू, कान खोल के सुन ले बात। ये घर में के तो बहू ल्या दे, नहीं इस ढूंढ का नाश होगा। क्यों नाश होगा? और के, तन्ने डिम्पल तै ब्याह दिया, और मैं तन्ने रांडा राख दिया। दुनिया मन्ने ताने मारण लाग री। भाई, किम्मे कोन धरा इस परथाले में, मैं दुखी हो रहा हूँ। तू दुखी हो रहा, तू तो ऐश कर रहा, देखिए खाट पे बैठा, राज्य महाराजा वाली ख्याल में। सही कह है छोरा, इसका भी ब्याह कर दो, एक का घर बसा दिया, इसका ही बसा दो। यो के म्हारी औलाद कोनी के? एक की कोन देखी है, सालगिरह सी मनाण लाग रही थी, रोज जूत बाजा घर में। तो घरां में छोटी मोटी बात होए जाया करे, धणी बीर की बात, थोड़ी देर लड़ेंगे, फिर उसे के उसे ये तो। बाबू, वो तो मर रहेंगे लड़ की, मन्ने ठेका ले रखा के, मेरा ब्याह हो गया ना, अर बहू आवगी, कदे कोनी लड़ूं, के मेरे दो मार लियो, फिर भी सांस कोनी पाड़ूं उसका आगे। बेटा, यो ब्याह का लाडू इसा ए है, जो खाओ वो ही पछताओ और ना खाओ वो भी। तो श्याणा, यो के नुए रहोगा के? देखियो, कितना जी करे इसका ब्याह करण का। कर दो ना ब्याह, नू हाथा पर रखेगा उस बहू ने यो। खर्चे पाड़ देगा बहू के यो? क्यों ना पाड़ देगा, कर लेगा काम। सुने, नौकरी लागूंगा प्राइवेट, 30,000 रुपया महीना ल्याऊंगा, ठीक से, सारे उससे दूंगा खर्चा जोगे। तन्ने कोई ना लाओ बसां में कंडक्टर है। बाबू, मैं कंडक्टर क्या लागू था, नरी भड़क से बसां में तो। अर तू के का लाडू, लाडू वाली जगह आजकल रसगुल्ले चल रहे हैं, लाडू ने तो कुत्ते भी कोनी खांदे। बेटा, किम्मे कोन तेरा ब्याह में, सही समझाऊं तन्ने मैं, अर ना तेरा कोई करे ब्याह। बाबू, गोद में रुपया होना चाहिए, सां तै पहली बहू ल्याऊं, ऐसी ल्याऊं, नू गाम में कोनी आई होगी, शीशा में भी चमकती हांडेगी। कित तै आ जाएगी वा? बस इतना सारा आधार कार्ड दे दूं के, डिटेल दूं के? कित तै आ जाएगी? आप उसके बाबू हो, यो आपका बाबू कोनी। ठीक है, थमने बेरा होना चाहिए। ए माऊ, मेरा जचगी, मेरी यो चार ईंट बनवाओगा नू, ठीक से? ओड़ा मौत आले दिन तमे दीवा लगाई हो। हाँ, फिर तो ये कौन करेगा तेरा ब्याह? कौन करेगा? तो करेगा, और भला कौन करेगा? देख ले इसके बोल, बोल देख ले इसके। सही कह है कि रंडा मर जा। छोरा है धरती पे इतने कद का, तो छोरी भी पावेंगी। किते कोनी पांदी, मन्ने पचासा के हाडे खा लिए। ना पाण दो, हम पीसा में ले आवांगे बन्नो। और बताओ। तू पहला यो रोला तो मिटा ले घर आला। जा। माँ। हाँ भाई। कित जा है? अरे तेरी ताई धोरै जा कहूँ थी। ताई धोरै तो पाछे जाइए। हाँ। जो मैं रिश्ता आला कहूँ था ना, हाँ। यो भाई है, यो करवा रिश्ते, घणे करवा दिए से ना तो। मन्ने तो पूरा गाम के करवा राखे चाची। अच्छा रे, फिर म्हारे छोरा का भी करवा देना, भला हो तेरा। चाची, नू रिश्ता ना होवे, मैं तो मोल की दुआऊँ हूँ, उसमें ही पीसे लाग्या करे। हाँ भाई, दे देंगे, म्हारे के पीसे की कमी है, बस तू नू बता दे कितने एक लागेंगे? 2 एक लाख। कोई बात कोनी, तो 2 लाख दे देंगे। माँ। हाँ। सही कह है, थोड़ा खर्चा लगेगा। अरे भाई, तू मेरा ब्याह पक्का करवा दे, अर नू बता दे रुपये कद देने हैं, हम उसे दिन रुपया जुगाड़ कर देंगे। एक बात और चाची। के? इसकी हाइट की तो आवे कोनी, इस तै थोड़ी बड्डी आवेगी। अरे कोई बात कोनी, बड्डी आ जाओ, ठीक सै, मेरा ब्याह होणा चाहिए यार। ताने मार दिए ना दुनिया ने। और सबका ब्याह हो गया, बता यो कुंवारा बैठा है, मैं के जवाब दूं लोगां ने? या बात तो थम पहले ही बता द्यो रे। खुद मेरा बाप ए कोनी मानता इस बात ने। इब मान जाएगा, हमने तो कह दी, ठीक, बहू आ जाएगी घर ने, मानना पड़ेगा इब फिर तो। चाची नू बता दो कद चालणा है। भाई, तू बातचीत कर ले, अर तू हमें टेम दे दिए, हम तो उसे दिन चाल पड़ांगे। ठीक है, अगला हफ्ता हम चाल पड़ां। हाँ, बेशक चाल पड़िए। ठीक है, मैं बात करके बता दूंगा थमने। ठीक सै भाई, आ जा फिर चा पाणी पी ले। ए चाची, मन्ने तो बाजार में जाणा, किमे सामान लेणा आया था। ठीक सै माँ, तो। फिर आ जाएगा, सारी हाण आवेगा यो। ठीक सै तो। ठीक सै, थारे ती बेरा दे दूंगा फोन पे। हाँ। जा तू भी। जा के आऊं। या भी टपकण लगी। मैं नू कहूँ हूँ, इब मेरी सारी चिंता खत्म होगी। मेरी चिंता तो बढ़ गई। के? या टंकी बनवाई थी, या टपकण लगी। फिर या तो मैंने पहले ही कही थी, कम पीसा का लालच में वो बेकार सा मिस्त्री बुलवा लिया, काम आवे भी था उसने? काम तो घर बणावे था बढ़िया, मन्ने सोची टंकी बनाणी आंदी होगी। हाँ, वो तो ठेकेदार बढ़िया था। क्यां तै खुश हो रही इतनी? अपनी गोज ढीली कर लो इब। गोज ढीली कर लो? हाँ, मन्ने तो छोरा खातर छोरी देख ली। संदीप खातर? और कोई दिन में आ जाएगी घर ने बहू। किसके करम फूटे? मनोज कोनी है, वो बतावे था। वो जोहड़ कानी घर है? हाँ, नू कह मैं तो खूब रिश्ते करवाऊं हूँ। अर 2 लाख में बतावे है, छोरी घर ने आ जाएगी। अर सोहनी सी, नू कहे सोना जिसी। वो बाहर तै ल्यावे बहू। तो फिर के हो गया? सै तो बहू, सै तो छोरी ए, घरे बसावेगी, उजाड़े तो कोनी। अरे खान पान मिले ना, बोली मिले ना, सारी उम्र नू लिकड़ जाएगी उस गेली। के बात होगी? उरे रहोगी तो उरे सारे तौर तरीके सीख लेगी। आपके किमे दिक्कत है? नू देखो, अपना छोरा इतना सा है, कौन दे देगा अपनी छोरी उसने? हैं? मसां सी यो रिश्ता पाया है, करण दो। वो भी कोनी बसावे उसका तो। आपने तो ना एक बात पकड़ राखी है, के मतलब है यो? आप खुश कोनी के इसका ब्याह तै? मैं खुश हूँ। तो? तेरा छोरा ब्योंत तो देख ले। ब्योंत मन्ने सारा दिखे है। जब अगला खुद कहण लाग रहा कि मन्ने ब्याह करवाणा है, तो डांट लेगा? इसकी हाइट छोटी है, पर पूरा आदमी सै यो। आप कमा के खुआ देगा, आप क्यों चिंता करो हो? पर तेरे क्यां तै समझ में कोनी आंदी, सारी उम्र मन्ने कमा के खुआणा पड़ेगा उन ताईं। किसे बाप हो आप, अपने बेटे की खुशी में खुश कोनी। एक बात बताओ, दो बालक सै अपने, बराबर के तो करने पड़ेंगे ना। लोग है ना, ताने दे दे के मार देंगे। उसका रामफल का छोरा सै। हाँ। उसका दिमाग भोळा है, वो क्यां तै कोनी ब्याह्या उनने। नू बेरा है उसने, घर गृहस्थी का बेरा ए नी। अपने भी नुए है यो, बालक बुद्धि सा, हाइट छोटी है, यो नुए रह जागा। तो नू तो देख लो, हम जब लग बैठे हाँ, इसने संभाल लेंगे, और मर जाए पाछे कौन देखेगा इसने, हैं? बहुत लंबी जिंदगी पड़ी है इब्बे तो। 2.5 किल्ले देखेंगे इसने। रहन दो। नाम सै अगले के। फिर? वो टूक खुआऊंगा इसने। अकेला ने कौन संभाल लेगा? तन्ने तेरे मन की करनी सै, कर ले। हाँ तो करूंगी मैं, और कौन सा बुरा करूं हूँ, कति ठीक करूं हूँ। काल उलाहने मिलेंगे ना, मन्ने ना कहिए किमे भी। आपने कोई किमे कोनी कहवे, बैठा टूक मिलेंगे। लिया, बाहर की के बेरा किसी पाओगी? रहन दो, पांचों आंगली बराबर ना होया करे। लोगां की देख के न बोलण लाग जाओ हो। कै रुपया में बात करी है? 2 लाख में। 2 लाख में? 2 लाख घणे हैं, क्यां खातर कमाओ हो? सुना? सुनाओ, चाय पियोगे के? चाय भी पीऊंगा। वो बजरंग नू कह था, संदीप का रिश्ता करे माँ बाबू। उसका रिश्ता? उस तै अपनी छोरी कौन देवे था? तम सपना तो न देख आए हो। मैं किमे सपना कोन देख्या। अर नू कह रुपया में रिश्ता होयो। रुपया में? हाँ। कितने रुपये? वो तो कोन बताया कितने के लागेंगे। देखियो, कदे रहे खोए ये भी जांदे रहवे, कुछ तो है। तो माँ ने शर्म आनी चाहिए, जाथर तो देख ले उसका। माँ ने के? थारे बापू ने भी आनी चाहिए शर्म तो। उन्हें दिखता कोनी के उसका बड्डा ही है एक, उस ताईं तो किमे करया ना है, उस छोटे का धकेलण लाग रहे हैं। शर्म थारी माँ ने के, शर्म तो थारे बाप ने भी ना आती। नू देखना चाहिए कित तै ल्यावेंगे रुपया। नू देखणा चाहिए, घर में तो खाण के टोटे हो रहे हैं। तो या बात तो पूछणी है बाबू तै, अक रपिये कड़े तै ल्याओगे भी? तू मेरे गेल ही चाल, चाल के बात करांगे। गेल तो मैं चाल पड़ूंगी, जै उसकी बहू ल्याण ती उसते रपिये दे दिए ना, तो मेरे ती भुंडा कोई नहीं होगा। के बड्डा है तू, तेरी चालती तो एक नहीं घर में। गैस नै तो बंदा कर ले। मैं तो बंद ए कर दूंगी अपने, चला लिए जब चाह पीणी हो। तो फालतू की के डोंडरे खिंडावै है? डोंडरे क्यां के, छो उठे मेरै। तो मन्नै कोनी बेरा? हमने अपना आगा भी देखणा है, आगे जा खर्चे सौ होंगे। या तो सही, मानदे तो कोनी फिर भी। चल, मैं इब्बे बात करूंगी माँ बाबू तै, मेरे बसर कोन्या। माए। के हो गया? क्यां तै टाडै है? नू पूछ, के ना होया? के हो गया रे? तन्नै कोनी बेरा? किमे होया भी होगा। संदीप का रिश्ता क्यां तै करो हो? क्यों? ब्याहणा कोनी छोरा? तो ब्याहो, मोल की किसने कही है? रुपये, कितने रुपये देणे, नू बताओ। 2 लाख रुपये लागेंगे। और बोल। 2 लाख? ल्याओगे कित तै इतने रुपये? इब की बारी 60,000 रुपए की फसल होई थी। क्यों इस घर नै कर्जे में डबोण लाग रही है माँ? शर्म कर ले कुछ। मेरी बात सुन, कम बोल एक तो। जब थारा ब्याह करा ना, जब भी कर्जा ठाया था, इब भी ठा लेंगे। क्यां तै ठा लेंगे माँ? क्यों? सारी जिंदगी कर्जा ही भरती रहिए, यो ना है बसाण का। मैं तो बसाऊंगा ठीक सै, तू राजी कोनी मेरा घर बसा की। दो आंगल का तो सहारा है, के घर बसाओगा तू? तू चाहवै नू है, थारे तालुए चाटूं, साबत उम्र थारे कमाऊं, थारे बालकां के सणक पूंजी, इसा होण कोनी दूं। अर तू के सोचै है, इसका भी हम ले लेंगे। बावली है, इब्बे मना रही है। देख भाया रोया मेरे बालकां बाबत रोवै, इब तो होए तो ना है, पहले रोणा गेर दिया, क्यां का सणक पूंज दिया तन्नै? कम बोल, एक तो बहुत बोलण लाग रही है। माँ। तू कमा के लेके आवै के इस घर में, हैं? मेरा खसम है, दिन रात मेहनत करै सै खेत में। हाँ, गैल तै लेके आई थी, तेरा खसम, म्हारा किम्मे कोनी हो। तो यो के करेगा ब्याह करवा के? तन्नै के कर लिया ब्याह करवा के? मैं ब्याह नहीं करवा सकता। संदीप, हम तेरा बुरा कोनी चाहंदे, तेरा भला महा। अरे लोकल की कोई मिलगी ना, तेरा ब्याह कर देंगे, लेकिन मोल की कोनी ल्यावां। हाँ, हम चाहवां तो हम भी हैं कि तेरा ब्याह होवे। हम मर गए के? सारे फैसले थम लेओगे? माँ, ये बेशक नाटी जाओ, के राजी हो और के नाराज हो। हाँ। ये तो ब्याह पक्का होगा और ब्याह तै बहू आवैगी। याड़ै आली तो मैं ल्यांदा ही कोनी। अरे इनकी जद्दियां में। हाँ। मान ले, मैं बजरंग तै बात कर लूंगा। अरे किससे तो बात कोनी करनी। माँ, तू तो चुप ही रह, नाश तो तन्ने करवा दिया इस घर का। मैं नू कही चुप करवा ले, ना खा लेगी धौल। मार के देख, देख लो जी, तम बड्डे हो, थारी भी चालनी चाहिए इस घर में। अच्छा, मैं इसकी माँ सूं, समझ गई? तो सासू। सुणे, बराबर में ल्याऊंगा इब, ठीक सै, तेरी दुराणी देखिए तो। बराबर में ना मेरी जुत्ती भी, समझ गया? बराबर में ल्याऊंगा तेरी दुराणी, आंगण में पजेब बाजेंगे छण छण, देख देख के जळिए तू। जा, कर लिए जो तेरे पै होवै, पर म्हारे रपिये तो देण ना देऊं, नू करणा तो कर दिए। और तेरे के बाप देगा, हम देवांगे, म्हारा छोरा। मेरी सुण, हम इनका आगे ना पीछे, कर लो तम पर जो। सुणे, तेरे पे तो काळस भी कोनी घलाऊं कदे, नू सोच। जा ना तू, नेक सै मेरा, खोल लूंगी। बावली है। ये भी खा लूं, सोचे। काम कर ले जा। देखी ना इसी, जणू तो इसकी कमाई लाग रही है। बेरा ना कित तै बोले इतनी, मेरी माँ ने बुला के ऐसी सोट सी भरवाऊंगी तेरी तो मैं, रुक जा। माए, सरक्या ना। हाँ, लाग रही हूँ तो। ईब क्यां तै खड़्या हो गया रे? बाबू, सारे सोण सामण करवाऊंगा, ठीक सै, कोनी जाऊं भीतर ने। मुश्किल पीपल पाट्या मेरा। अरे, मोल की बहू ले आए, हाँ। हाँ बाबू, मैं तो मोल की ल्याया, इसके भी सारे सोण सामण करे तेरे। यार, 1 घंटा तक खड़े रहे गेट में। मैं तो फेरे लेके आई थी, घोड़ी पे चढ़ के आया था तेरा भाई। मैं भी माला घाल के आ रहा हूँ, ठीक सै। तो माला तो घाल कर है, घोड़ी थी पहले बिना पहुंचेंगे तेरे। तू तो राजी कोनी, इब घर ने बहू आगी, देख के सुथरी तेरे तै भी लांबी। ओ, डट जा, देखे कदे जांदी के पैर दिखे तोड़ी के। ए बहू, नू ना बोल सोण सामण। चल। बाबू, या तो है शुभ सै, ठीक सै। अरे, इबकै फालतू ना बोल जिए, नहीं जीभ ना काट लूंगा। चलो, भीतर कर लियो भाई। चलो ना जी आप। तू भी चुप हो जाए, आ जाओ। बोल ली जाएगी। ले। बाबू, कैसे लोग हैं? माला का शौक तो देवर ने है, उन्हें तो काट गुड़ दी, देखियो कितने कितनी बसावेगी। बात सुन ले स्याणी, जब मेरी भाभी है ना, देख के राजी कोनी ना तन्नै ना मन्नै, इसकी बात में ना आ जिए, नहीं अपणे ने दोनों ने घर तै काढ देगी। मेरे को किसी से कोई मतलब नहीं है, मेरे को सिर्फ खुद से मतलब है, ठीक है? अपणा तो ब्याह भी कोनी होण देती, जमा रोला करिए जनी है। तन्नै बता, तन्नै किसी चीज की भी कमी हो ना, मन्नै बता दिए, और मैं तेरी पूरी करूंगा। अरे यार, हाथ तो टेकूंगा, तू मेरी घरआली है। मेरे को पसंद नहीं है, हाथ पीछे रखो। तू मन्नै बहुत पसंद है यार, तेरे बिना मैं रह नहीं सकता ना। मैं आपको क्या बोल रही हूँ कि अपने हाथ को पीछे रखो, मेंटल से। कोई बात कोनी। और बता, के खाओगी, के पियोगी, मन्ने सारी देसी बता दे। कुछ अच्छी चीज बनवा लो, वही खाएंगे। तू बता दे ना, तो तू मुंह से बोल लगी, न्यू आया होगी। मेरे को तो मच्छी चावल खाने हैं। मच्छी चावल है? वहाँ तो मन्ने बस स्टैंड पर ल्याणे पड़ेंगे, बहनी जाके। घर ना कोनी बना कर दे हम। क्यों, घर पे क्यों नहीं बनाते? हमारे वहाँ तो सब घर पे बनाते हैं। अरे तुम्हारा खांदे होंगे, हमारा कोनी खांदे ना। क्या है तुम्हारा तुम्हारा लगा हुआ है? जो मैं चाहूंगी वही बनेगा अब घर पे। थोड़ा गुस्सा ना आवे, ठीक सै? दो चार दिन में तू बना लिया करिए, मैं ल्या दिया करूंगा। आज ना मैं बाजार तै ल्या दूंगा। ठीक है, स्पाइसी लेके आना फिर। कोई बात कोनी। मैं बोल रही हूँ जब, हाथ पीछे रख, मेंटल कहीं का। अरे मैं ना पहली बार देख्या तो यार, ज्यां तै मेरा जी करे है ना। अच्छा, ठीक है। हाँ, अभी भी रख ले, मेंटल है क्या तू? तू सोहनी लागे मन्ने बहुत। मजाक नहीं है, मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ। तो रे, तू भी करे प्यार? करती हूँ, लेकिन लिटिल लिटिल। कोई नहीं, वो तो आगे बढ़ा देंगे प्यार अपना। जाऊँ मैं फिर ले आऊँ? हाँ, ले आओ। दूध भी पीना है? नहीं, दूध नहीं पीऊंगी। और मैगी खाऊंगी और कोल्ड ड्रिंक भी ले आना। ठीक है। हाँ। बाकी इनकी बातां में ना आइए किसी की में भी। मैं नहीं आऊँ किसी की बातों में। अपना दरवाजा बंद अरे तुम जाओ ना, भूख लगी मेरे को, जाओ। कमरा भीतर किसी कोई नहीं आना चाहिए। हाँ ठीक है, जाओ। पागल कहीं का, कैसा आदमी है ये? माए। हाँ रे। ले रुपये दे 5-7 हजार। ईब के करेगा? करना क्या है, बाजार में जावांगे, बाकी मैं सामान ल्यांदी होगी, किमे खा पी के आओगी। मेरी बात सुन, खाना पीना है ना, वो ल्या दिए, और जो सामान है, मैं दुआ दूंगी। वो बंसी कोनी के, उसके तै दुआ दूंगी। ए माँ, 200 रुपया का सामान 500 में ठोकेगा, आधा तो नकली रखे। बाजार में इब तेरे गेली जागी, शर्म कोनी आओगी? के बेरा अगली ने के चाहिएगा? मेरे गैल जाओगी तो शर्म आओगी के? लुगाई सूं मैं, सारा बेरा मन्ने के चीज चाहिए के नहीं। अच्छा, इब मन्ने मांग लिया तो रोना पड़ गया। वो बडली थी, जब मांगा 500 तो देओ 1500, जब ये दे दिया करदे। छोरे, उस बहू ने घर बसा रख्या है, ना इब ने तो उजड़ जावे। हाँ। एक एक पीसा देख के बरते है वा। इसने कोन दिखे किमे भी, के कही भी हो। 5-7 हजार मांगे बता, वो 2 लाख लिए थे, कर्जा उठाया था, इब ताईं ना उतारा गया वो। वो आज भी टोके था, बोला ब्याज तो दे दो कम से कम। बाबू, या बात बार बार ना कहवे, इसका ब्याह में भी कर्जा आया था, वो भी मन्ने चढ़ाया था के उतर गया था, यो भी उतर जाएगा। देख ले, कुकर जवाब दे है, यो सेवा करेगा के बुढ़ापा में, तू कोन दे। बाबू, थारा तो रोना पड़ गया, ठीक सै, थारा भी और उनका भी। बुढ़ापा में सेवा मैं करूंगा, वा कोनी करे। मैं देखण लाग रही हूँ, जब तो ब्याह करवाना है, ब्याह करवाना है, ब्याह करवा दिया तो इब ये बात होगी। काम धंधा क्यां तै कोनी करता? काम धंधा इब शुरू करांगे। वा तेरी बोड़िया नू कह है, अपना एक किल्ला मन्ने जोहड़ खोद ले और मछली पालन करांगे। या एक कमी रह रही है, आगे खानी भी शुरू कर दिए। वो तो क्यों धर्म भ्रष्ट करना रहा हमारा? बाबू, टेम बतावा, देश खावा है, उनका धर्म भ्रष्ट हो गया के? अरे, तन्ने वा अपने हिसाब तै चलानी चाहिए, तू उसका हिसाब तै चाले है। शर्म आवे है के तन्ने? लुगाई का गुलाम तू, के वा पुड़िया खान लाग रही है, तू भी खानी शुरू कर दिए। माँ, जो अगली कहोगी ना, वो काम करूंगा। ब्याह की ले रहा हूँ, लुगाई है मेरी, और उसकी माँ ने कही थी, किसी प्रकार का दुख नहीं होना चाहिए मेरी लड़की ने। अरे या माँ बोलण लाग रही, या तो कोन दिखती तन्ने? तम तो 5-7 साल के हो, पाछे जिंदगी उससे क्या गेली काटनी है मन्ने? अच्छा, तो उसका गुलाम बन के रहोगा के? एक बार रुपये दोगे कोनी दो? वो सर में दर्द करोगे? भाई, इतने फालतू रुपये कोनी, पेडा के ना लागे नोट, तोड़ के दे दे जो तन्ने। वो 3000 रुपये धरे दे दे, क्यों कलह करवा रखी है? 3000 में काम कोनी चाले, 7000 रुपये चाहिए हैं। तो कमा ले फिर जाके ने, 7000 है। ब्याह समेत वे रुपये भी देने हैं हमने, कित तै लेके आवांगे? बाहर के कमा के जाके ढूंढ, मैं काम तो लाग्या रहूं हूँ। अरे बुआ लाग रही काम में, 5 दिन होया इन्हें। जबान ना काटे घणी। हाँ, किसाक सै तेरा नया पति? किसा ए कोनी, उनका तो कुछ भी ना है। कुछ भी ना है? हाँ। के कहण लाग रही तू? सही कहण लाग रही हूँ। आपां नू सोचा थे कि बढ़िया रुपये आले हैं, बढ़िया ब्योंत होगा, नंगड़ पड़े हैं वे तो। अब वो मनोज जे बतावै था, बढ़िया ब्योंत सै, ना क्यां ने भेजूं था तने उनका मैं। मन्ने तो मनोज निरा झूठा लागे है, सारी बात झूठ बोली उसने अपने तै। इब तो यार आप ही फंस गए, के कर सकां हाँ? एक काम कर, जो किमी है ना, वो ही हूंज बार के लिया। नू कहा कर भाग तै चोर की लंगोटी सही। अच्छा, मन्ने तो छोटा सा आदमी दिखा, उसने लियाऊं के? तू बावली बात क्यों करा करे? अपना दिमाग के पुर्जे खोल। अरे पीसे तो कोनी, घर में टूम टाम तो होंगी, वे लिया। टूम? पर इसकी भाभी है ना, इतनी चंडाल है वा, किसे ने कमरे धोरै लखाण भी ना दे। तू एक काम करिए, मैं तन्ने दवाई दूंगा अर वा खाणे मिला दिए, सारे जने सो जांगे अर रात ने अपना आराम तै सारा काम हो जाएगा। आप ही भाग चालांगे, इनने पावां ही कोनी। यो काम तो ठीक कहो हाँ, मैं दिन में सारी हेर फेर ले लूंगी उनकी, और रात ने घाल के सामान बाहर आऊंगी। ठीक सै, तो एक काम कर, जा चली जा, कोई देख लेगा तन्ने मेरे गेले, नहीं तो खामखा लेने के देने पड़ जाएंगे। ठीक सै, और मैं नू कहूँ थी, जब भी मैं फोन करूँ ना, ठा लियो, कदे सो जाओ घोड़े बेच के ने। ठीक सै, इसे कोनी वो आतंकवादी, तन्ने आराम तै राखें, बेरा मन्ने तो। आतंकवादी तो ये भुंडे हैं, बहुते भुंडा कुणबा उनका। किसा ए हो, आपां ने तो लूट के जाणा है। ठीक सै, तो जाऊँ हूँ मैं। हाँ, जा तावली। प्रीति, ए बहू। आए, 10 बज रहे हैं, देखे ने। अरे यो सांग के फैला राख्या है? क्या? इसने दाऊ तो कर देती। मेरी बात सुन बेटा, म्हारे घर हम बहू है ना, सवेरे 4 बजे उठ के काम में लाग जाया करे, नहा धो के ने। अर देख, तू नई नई है, कोई बात ना, तन्ने बेरा कोन था, आज तो होगी या बात, आगे तन्ने लेट ना उठिए। इब तन्ने देखण आली आऊंगी लुगाई। फिर देखने आएंगी तो मैं सुंदर नहीं हूँ? कितनी सुंदर बहू आई तेरे, तेरे को यूं नहीं पता? मन्ने बेरा है, तू सुंदर है, तन्ने भुंडी थोड़ी बताऊं हूँ मैं। अब मेरी बात सुन ले, एक तो मेरे आगे इतनी मत बोला कर तू, ये मेरा सर है ना, ये दुखता रहता है। ए माँ, सही कहा, घणी ना बोल, ठीक सै। अरे आऊंगी गाम वाली, कह दिए बहू म्हारी बाहर जा रही, छोरा रै बहू। बावला हो रहा है के? जो रीति रिवाज है वो तो पुगाणे पड़ेंगे। अरे ये आड़े रहूगी, 2 दिन पाछे आ जाएंगी वह, ना किते या जांदी, ना किते वह जांदी। नहीं, नहीं बहू, आवे ना घर में तो लुगाई देखण आया करे, 2 दिन पाछे तो पुरानी ही कहूंगी फिर। उनके पास टाइम ऐसे फ्री है क्या? वो ऐसे ही घूमती रहती हैं, मेरे पास तो इतना टाइम है नहीं। बेटा, तन्ने के करना है, इब काम तो हम संभाल लेंगे। हाँ। तो काम तो करना पड़ेगा आपको। सुने, को टोक जाएगी, इसका टोक और हो जाएगी, बीमार हो जाएगी, ठीक सै। क्यों तो मेरा उदाहरण मेरी मुश्किल में बस्या है। अरे इसने काम की भी ना कह दिए, जो काम करना होगा ना मैं करूंगा इसका नाम का। आप क्यों करोगे काम? ये लोग क्या करेंगे फिर? आपका नाम का बोल रहा हूँ मैं, घर में होता है थोड़ा बहुत। ये वैसे भी तो रेंट पे आदमी है, ये खुद के थोड़ी हैं आपके। हाँ, सही कहा माँ, बता दिया तो कह दिया, तो कहना दिए। ए, मैं इसकी माँ सूं और तेरी सासू। किसकी माँ? किसकी तेरे लोग की माँ। मेरे को नहीं पता उस बात का। इसने मेरे को सब बता दिया कि तुम रेंट पे रहते हो और ये तुम्हें दिहाड़ी देता है। सही है, तू आराम करे, फालतू ना बोला माता। चल खड़ी हो। बनते हैं तेज, मैं बनाऊंगी ना इनको अब तेज। सोऊंगी अपने आराम से। सारा दिन तो मैं एकली काम लागी ना, के फायदा है उसका? तो मैं तेरे ते बात करना चाहूँ हूँ, सुन ले मेरी भी। के सुनूं माँ? बेटी, बता। देख, या बहू नई नई है, इसने अपना घर का बारे में बेरा कोनी, किस तरह रहना है, के खाना पीना है, के ओढ़ना पहनना है। 4 महीने हुए इसने इस घर में आए, इब तो इसने नुए ना बेरा लग गया कि हमारे घर में के चाल रहा है, के ना चाल रहा है। बेटी, तू इस घर की बड़ी बहू है, देख, तन्ने संभालना सब किमे। मैं समझाऊं हूँ तो इसके समझ में कोनी आती, ना मेरा समझ में आती, के बोली जा है या वो पुड़िया सी चबाई जा है। मैं तो घर में छापे देखे हैं दीवारां पे, बाबा रे, मेरे पे तो सफाई भी ना होती। मैं सच में आसी ब्याह मन तो इसके देखती होनी। तो बेटी देख, जब मैं कहूँ हूँ, तू ये समझा सके माँ देख, ये जोड़े हाथ, मेरे बस की बात ना है। मैं तो थारे ते पहले कह दी थी कि या ना बसावा ढूंढ, मन तो बेरा ना किसी होया रही है। ये जो होना तो हो गया तो। देख लो, इब थारी माँ मेरे तै कहवै कि इसने सिखा दे, किमे लखण दे दे, घर के बारे में बता दे। क्यों बता दूं? मतलब हमने जब समझाई थी माँ तै अर उस तै संदीप तै, जब तो ये माने कोनी, इब कसूर भी म्हारा ही हो गया। अरे तो घर में तो बहू लेके आनी थी, या आगे कोई बात ना, इसने अपना तरीका तो डाल लेंगे। माँ, संदीप हमने भूंडा ना लागा था, हम भी चाहते हमारे घर में एक बहू और आवे। तो तै सिखा ले माँ, इसने कहन लाग री। मेरे तो उसकी बोली समझ में ना आती भाई, थम तो सारे किते हांडो, थमने बेरा है। के बोली तै? जब तो अच्छा कोन लगता है। तो इब के करूं मैं? इब नू सिर कर। फोड़ू के उसका? उसका क्यों सिर फोड़े माँ? भुगत तू, तेरी लाडली बहू जो है, मैं तो तेरा कांटे की तरह चुभू हूँ, है ना? मेरे खातर दोनों बराबर हो थम, और तू ज्यादा समझदार लागी उसतै। ये तो समझदार लाग है। पहले के तो बात रे, समझदार है या, जब ये तो घर बसा के बैठी है। वो फिर उस दिन मानी कोनी इसकी बात। माँ, मैं तो थारे तै पहले कह दी थी, बाद में हम थारे जिम्मेवारी ना होंगे, ठीक सै? अर इब किमे करो, चाहे वा थारे मारे, चाहे थम उसके मारो, हमने मतलब ना सै। और लोग तमाशा देखेंगे फिर। कोई बात ना, माँ कह है ना, तो एक बार तू कह के देख ले। मैं के? मान जा। ठीक सै, जे नहीं मानी तो मेरे ना बेरा फिर। मैं तो एक बार कह दूंगी, मैं अपना फर्ज निभा दूंगी बीबी। हाँ, तो एक बार कोशिश कर बेटा, ये घर की इज्जत थारे हाथ में है। समझा देगी माँ, टेंशन ना ले। घर के बारे में, काम के बारे में समझानी होगी। हाँ। ठीक सै। नू कह दे, पचर पचर करे ने, टाल कर दिया कर। हाँ, और ब्याह तै पहले जो थी, जो थी, तो म्हारे घर की इज्जत है असल में तो। जिस तरह तू रहवे है ना, नू ही रहन लाग जाएगी। जब प्यार तै समझाओगी तो। वो नू कहा करे ना, सासू का तो नाम ही बुरा हुआ है। तो देख, तू बड्डी भाण समझ के और अपना कर ले। मैं एक बार खेत कानी गेड़ा मार आऊं। ठीक है जी। रोटी बना ली है। ठीक है माँ, समझा दूंगी मैं, टेंशन ना लिए। ठीक सै, मैं नीना नै जा के आऊँ हूँ, ताई बाला आ रही है ना, उसके कान जा आऊँ। ठीक। बुलावै थी वा, बहू के बारे में पूछे, किमे बतानी पड़ेगी, और के करूँ। ठीक। प्रीति, प्रीति। देख, ये तो किमे कमी नहीं रहेगी होगी सामान की। अरे बता दिए, तू अपनी जान है यार, तेरे खातिर तो धरती आसमान एक कर दूंगा मैं। प्रीति। हाँ जी। हो गया काम? जी। भाई तू कौन है? या मेरी घरआली सै? अर किस तरह बात करे है? यो मेरा खसम है। घरआली तो या मेरी है। एक बात सुन, ये हाथ ना हटा दे, नहीं जी तै मार दूंगा। यो जी तै मारेगा। किस तरह बात करे बावली, माला मन्ने घाल रखी, तेरे सारे काम हो रहे ब्याह के। तने इस पर दया हो, गुस्सा हो? ब्याह के गीत सारे साची ना होया करते, आगी समझ? वो तो बस एक ढोंग था रपिये ऐंठण का, आई समझ? समझाओ इसने। अरे, इस पे गुस्सा ना आंदा, दया हो यार बेचारे पे, के मारा इसने? देख लो ना करे, मैं तेरे बिना मर जाऊंगा यार। देखियो। पहले तो हाथ हटा। अरे मेरी बात सुन, राजी सलाह तै मान जाएगा ना तो ठीक रहोगा, ना तेरे बरगे हमने घणे लूट रखे हैं। हाथ हटा। बात सुन रहा है। इन्हें घेर नीचे। तो टूम गई कित? हमने के बेरा, अलमारी में धरी थी मन्ने तो। और तो और आज तो मेरा मंगलसूत्र भी ना पाता, शीशे आगे धरया था। तो घर ना थाम रहो हो, कोई बाहर का आ गया? तो बापू, हम के टूम रखे धोरे, 24 घंटे? अलमारी में धरी थी बाकी आली तो। अलमारी में धरी थी बेटी, कोई बड़या भी होगा, देख्या भी होगा थमने कोई। कोई कोनी आया अपने घर ने। थम तो बाहर भीतर नहीं गई थी। मैं तो एक बार बस पानी की टोकनी लेके आई थी, या बहू थी उस टाइम घर ने। माँ, मैं लासी लेने गई थी उनके ताई और के। इसा तो पड़ोस भी कोनी चोर उचक्का आला। म्हारे सिर न हो रहे हैं, थम भी रहो इस घर में। और किते देख ल्यो। सारा घर ढूंढ मारा। तू क्यां तै रो है? इब्बे के आग लगी, तू क्यों रोवे है? अरे क्या हो गया? बाबू, वा मन्ने छोड़ के डगर गी अर मारपीट भी करी। न्यू बोली यो तो मेरा घर आला सै। ओ वे न्यू बोल्या, म्हारा तो यो ही काम है भाई, तेरी बहू कोनी है। ए भगवान, मैं तन्ने नाटू थी कि तू इसने बाजार में ना लेके जा, जब तो जिद्दी पकड़ ली कि ना, इस तो शॉपिंग करवा के लेके आनी है। देख लिया शॉपिंग करवाने का नतीजा। अर माँ, मन्ने तो नू लागे सारी टूम भी वाए लेके गई है, म्हारा सारा घर खाली करगी। करेगी म्हारा नाश। माँ, मन्ने के नू बेरा था या कहानी बन जाएगी। जब बेरा होंदा ना तो घर तै कोनी लिकड़ूं रे, ना उसने लिकड़न दूं रे। नू कही थी सिर पर ना बैठावे इसने, नाच नचा दिया उसने म्हारा तो इब। माँ, नहीं, ना करे नाश यो। मैं नाटू था इसका ब्याह ना करे और बाहर की ना ल्यावे, कोनी विश्वास है। इतना कर्जा भी सर हो गया, ना वा रुकी, और जो घर में था वो भी लेगी। भाभी, वा बात तो उनने कह दी, न्यू बोले म्हारा तो लूटपाट का काम सै, यो बिजनेस है म्हारा तो। सही है। मन्ने तो उस मनोज पे विश्वास कर लिया था, मका बढ़िया छोरा है। ये 2 लाख रुपये लिए थे, उनका भी भुगतान करना है। अरे देवर, और करवाओगा के ब्याह? या ही वजह थी, मैं तो सारी देखूं। बाबू, मेरी पहली भी आखिरी भी यही गलती थी के मन्ने मारो अर के छोड़ो। आगे ब्याह का नाम मैं कोनी लूं, रांडा ही रह लूंगा बाबू मैं। ठीक सै, तेरे अक्कल लागी ने। हाँ। नुकसान तो भुगत लेंगे डिम्पल। बाबू, नुकसान ना भुगतना, पुलिस आला धोरे फोन करना है। ए बेटी, कौन ठा हुआ है? उनका तो रोज का काम सै यो। अरे एक बात और सुनो, टूम सारी अलमारी में धरी है, कोई नकली थी जो ठा के लेगी वा। अच्छा। तू बताए कोनी? के बताऊं थमने? थमने अरे यकीन हो रे? जी, मेरा जी लिकड़ गया था। सही। छह टूम थी, मेरे बापू ने दे रखी थी। सही कहा भाई, के बेरा भाई के किमें शक हो गया हो, इन्हें उल्टा पलटी कर दी होगी, ज्यादा अपने टूम बच गई। अरे डिम्पल, तन्ने बना कुकर लगी? मन्ने एक दिन बतलांदी सुनी थी वा। अच्छा, मतलब तुमने मेरे ते भी ना बताई? के बताऊं? दवाइयां के पेट में बात पचा है कदे? यो तो समझदारी का काम करा बेटा तन्ने। बाबू, वो खंड का धोती आले बुड्ढे का ध्यान धारा भर के गाने आणा की अर बहू ठकाणा की। मेरा समझ में आ गई, कान पकड़ी की मार को, सॉरी सारे ते। ये तो तू मांगेगा भाई, नुकसान कर दिया घर में तन्ने। नु तो तेरा समझ में। छोड़ो। कोई ना बाबू, टूम बच गई। हाय मेरा शाणा। हेलो बोले, जी तो मार देंगे।